सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लॉकडाउन के नया नाम देवल गेल अनलॉक 1.0। 1 जून से 30 जून तक लागू रहत अनलॉक। रात के 9 बजे से सवेरे 5 बजे तक नाइट कर्फ्यू रहत। 8 जून से खुलत मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा सहित धार्मिक स्थल, होटल, रेस्टोरेंट, शॉपिंग मॉल। बाकी चीज पर पाबंदी रहत। School, college, cinema hall, international उड़ान, metro, gym, swimming pool, assembly hall, धार्मिक आउ राजनीतिक समारोह। पंजाब में 30 जून तक लॉकडाउन रहत। वहीं पश्चिम बंगाल आउ मध्य प्रदेश में 15 जून तक लॉकडाउन रहत। अपन देश में अबले कोरोना से 1,81,798 आदमी पीड़ित हथ, त 5,185 आदमी के कोरोना से मौत हो चुकल है। अबले 86,996 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 3,565 तक पहुंच गलक है। बिहार में कोरोना से जहां 21 आदमी के मौत होलक है, वहीं 1,311 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। सरकार के दोसरका कार्यकाल के एक बच्छर पूरा होवे पर भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा आत्मनिर्भर भारत की ओर नाम के एगो बुकलेट जारी कैलका। आंधी तूफान से ताजमहल के एगो गुंबद के क्षति पहुंचल है। महाराष्ट्र के राज्यपाल होशियारी से भेंट कैलन बॉलीवुड अभिनेता सोनू सूद। ऊ प्रवासी मजूर सभे के घर पहुंचावे लेल राते दिने एक कैले हथ। जम्मू कश्मीर के कुलगांव में दू गो आतंकी ढेर हो गेलन। ई सभे से बड़ी मात्रा में गोला और बारूद बरामद कैल गेल। पायलट संक्रमित एयर इंडिया के जहाज जे मास्को जा रहल हल, बीचे रास्ता से ओकरा लौटा लेवल गेल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन मन के बात। मैथिली कवि प्रदीप 84 बच्छर में जिनकर मौत हो गई, उनकर पूरा नाम प्रभु नारायण झा हलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 60,94,621 तक पहुंच गया। अबले दुनिया भर में कोरोना से 3,68,830 आदमी के जहां मौत हो लखे, वहां 27,01,336 आदमी कोरोना के मात भी दिलका है। WHO दुनिया के 37 देश के एगो अलायंस बनौलक है, जे मिलके कोरोना पर काम करतन। आश्वेत के हत्या के बाद अमेरिका के कैकन शहर में हिंसक प्रदर्शन होल है। प्रदर्शन के बाद अमेरिका के कैकन शहर में कर्फ्यू के ऐलान कर देवल गए है। अमेरिका ब्रिटेन एनएसजी में उठौलन हांगकांग के मुद्दा। अमेरिका पहिल बेर छोड़ल प्राइवेट कंपनी के रॉकेट। टेकारी आउ कोच में ठनका गिरे से दू गो आदमी के मौत हो गया। टेकारी ज्ञान भारती क्वारंटाइन से फरार सभे प्रवासी मजदूर वापस लौट अलन। गया इंजीनियरिंग कॉलेज के स्टाफ सभे कैलन मगध मेडिकल कॉलेज में आके रक्तदान। और अब कुछ खेल समाचार। खेल रत्न पुरस्कार लेल रोहित शर्मा के आउ अर्जुन पुरस्कार लेल धवन, ईशान आउ दीप्ति के नाम के अनुशंसा कैल गेल हे। फुटबॉलर मैसी के कमाई के मामला में पीछे छोड़ के टेनिस स्टार फेडरर आगे हो गेलन हे। 3 महीना से जर्मनी में फंसल विश्वनाथन आनंद देश लौट अयलन। स्पेन के घरेलू फुटबॉल लीग ला लीगा 11 जून से चालू हो जाए। आओ जहां तक मौसम के सवाल है, एगो प्राइवेट एजेंसी स्काईमेट कहलक कि केरल तक पहुंच गेलक हे मानसून। मौसम विभाग के अनुसार केरल में 5 जून तक मानसून पहुंचल। अपना हियां कल पानी बरसल, कहूं-कहूं पत्थर भी गिरल, ठनका भी ठनकल। माने मौसम के कुछ कहले न जा सके है। छन-छन में बदल रहा है मौसम। और चली-चली अपने सभे से निहोरा है, जबले कोरोना के दवाई या टीका न निकले, बचावे एकर दवाई है। सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, साबुन से हाथ धोते, मुंह पर मास्क लगाते और चले-चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।